दोस्तों, राधे राधे, जय श्री कृष्ण। बोल तो बेटी, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। हाँ, ठीक, आगे। तो संगवारी हो, स्वागत है आप सबके एक बार फिर से हमर न्यू ब्लॉग। अरे दादा रे, शरीर डाले का? ओहो। थोड़ा आजकल का है, थोड़ा मौसम थोड़ा बदली, धूप वगैरह चलत ना, तो सर्दी के शिकायत है घर में, मतलब सब झन के तबीयत थोड़ा थोड़ा डाउन है और मोला थोड़ा सर्दी वगैरह हो गई रहिसे, पर मैं ठीक हूँ, एहू ठीक है, ऐसे बात नहीं है, लेकिन आ जाथे ना छींक अचानक से। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। तो हाय बोल दे, हाय। ऐसे ऐसे टाटा कर दे, टाटा। हाथ लमा के, हाथ लमा के। हाँ, हाय, गुड मॉर्निंग। अब थूकना है ब्रश ला, थूक, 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 नीचे थूक। हाँ, ठीक है। मीठ मीठ खाए बर आगू ये। ठीक, जल्दी घास फिर। संगवारी हो, पितर पाख लग गे हे अउ घर के तीरे तीर फूल वगैरह डाल दिए। 4 दिन हो गए आज। अकेला अकेला खा ले मोटो। डालू ये ला होशियारी मारत हस न, देखावत हस रोटी टूट डालू। दे दे चाय देगा, मोला भूख लगत में कम। संगवारी हो, हमर घर का है, दाल है का? दाल बनत हे, रोटी बन गे हे, चाय पीबो। की बोटी मुंडी होई रे, हन फुग्गू मुंडी होबे, हैं? हाव कहि दे। का होबे ते, हैं? का होबे? मुंडी होबे? होए के बाद लगभग दो बार होए हे, तो थोड़ा पतला पतला है बाल, है ना, तेकर नाम से मुंडी करना जरूरी है, ऐसे करके सोचत हन। काबर बाढ़ही तो होए नहीं, नहीं गा। कैसे बेटा? तो संगवारी हो, हमन अभी तसला ले जात हन नीमा के साथ में। कतना है निरमा? 3 केजी। संगवारी हो, एक मजबूती टेस्ट करके दिखात हे, देख सकत हो अपन कतना पन हे तेला। ये देखिए भाई साहब, बढ़िया क्वालिटी वाला मिलेगा। तो वाकई में मतलब एला पकड़ के देखे हव, एकदम मजबूत हवय, मतलब पुराना जैसे होथे ना लचीला, वैसे टाइप के नहीं है, मजबूत हवय। तो 100 रुपए में निरमा और ओकर साथ में तसला फ्री हवय, ठीक है। ले जाओ, ले जाओ, 100 रुपए। जारी मत करो माता जी, देखो, समझो, परखो, ले जाओ। 3 किलो निरमा के संग एक तसला free. Super white detergent powder, super white detergent powder, new company का प्रचार है। 3 किलो निरमा के संग एक तसला फ्री। तो संगवारी हो, निरमा तो ले लेन, लेकिन ओकर टेस्ट नहीं करे हन कि कैसे होही। हो सकथे तो आटा वाटा भी दे दी, मतलब पूरा पाउडर, जो काम भी नहीं कर सकथे, है ना, तो टेस्ट करके देखबो। तो संगवारी हो, ए हरे मोर मैडम, आज बने लाल लाल दिखत गा, नहीं कोनो दिन एकदम बसिया उसिया सही दिखे, देख ना कि कौन सी बात बढ़िया दिखत हो? ए देख। तो संगवारी हो, कम से कम वाकई में कभी कभी ना बने दिखथे, कभी कभी एकदम लिपस्टिक लगाही तो हो बद्दी मूंग दिखे लगथे। अगर फुग्गू खेलत हे, हन फुग्गू? चल ना, कहाँ जाबो? भात ला पसान देख ना, जाबो पहले फुग्गू। कहाँ जाना है? भूसा लाए। तो संगवारी हो, हमन ला लाए जाना है भूसा। अउ खेत जाबर बोले हे पापा। तो मोर संग कोन जाही? तोर संग जाही कोनो। नहीं जाही। मोला स्पेयर मारना है, देखो, स्पेयर रखा है संगवारी हो। अउ ये मोला बोलथे कि भूसा लाए बर जाबे, ऐसे करके। तो चल, चल, चलना है, जल्दी चल, उधर जाना मोला, जल्दी से। तो संगवारी हो, अभी हमन जात हन बियारा, बोले तो कोठार, अउ हमर घर में, का बोलथे, भूसा, है ना, भूसा के कमी पड़ गे हे, तेकर नाम से हमन जात हन माई पिल्ला। अउ आगे में मोर फुग्गू ह रेंगत जात हे, अकेला देखत। तो संगवारी हो, ए हरे हमर बियारा, रोड के किनारे हे, मतलब बढ़िया से जगह में हे एहा। हो, अभी हमन पहुंच गए हन अपन बियारा, है ना गा? कहाँ पर? अम्मा हुई डर हे भाई। तो ए हरे हमर बियारा, बोले तो कोठार, अउ पैरा हरे दे, सर सर गे हे पैरा मन ह, ओहू हरे पैरा हमरे चे। तो का होथे, आजकल थ्रेसर वगैरह के मिसाय रहिथे ना, तेकर नाम से सड़ जाथे। तो एती आगे हवय हमर एक ठी रूम, जहाँ पे मतलब भूसा वगैरह रहिथे, जैसे कि गेहूँ, चना, तिवरा जो भी है, तो वो सबके भूसा वगैरह यहाँ हवय। एकर काम चालू है। यहाँ खरखरात नहीं का? तो यहाँ खरखरात है, फुग्गी ल बोले हंव कि घर में रुक जा ऐसे करके, तो वो नहीं मानिस हे, फिर भी आ गिस हवय, है ना का? तो हमन बोहाय लाए हन एकर अम्मा ला। तो संगवारी हो, भूसा निकल गे हे दू बैग, अउ लगात हे यहाँ तारा कुची, फिर लेके चलता लेना, है ना? कपड़ा उपड़ा पहन के आ जाते का मैडम बन के? कजवाथे है ना का? दिखा दे, वो लेके। हैं? संगवारी हो, एकर अम्मा भागे हे और मैं अउ फुग्गू पिछवाए हन। सुबह सुबह फुग्गी उधारी खाता करवा दिस, लड्डू धरे हे। कौन से क्लास में हो? फोर्थ, तीसरी, चौथी, पांचवी, आठवीं, चौथी। तो संगवारी हो, ये ड्रेस देख के आप मन समझ गए हो कि कहाँ जात हूँ। तो अभी मैं चलत हूँ खेत, स्प्रेयर मारना है खेत में। तो संगवारी हो, घर से सीधा निकल गए हन हमन ह खेत बर, और पकड़े हन स्प्रेयर, काबर की दवाई छींचना है। और शायद वही कुछ तना वना काटे लगिस कीड़ा मन, तेकर नाम से ना दवाई छींचना है। पापा चल दे हवय और मैं थोड़ा खाना खात रहेंव तो लेट हो गए, तेकर नाम से अकेला जात हूँ अभी। तो यार, आज धूप कुछ ज़्यादा हवय, काबर कि दू दिन से बदली रहिस हे, वो नाम से आज ज़्यादा जनाथे धूप ह। और धूप से बचे बर मैं पकड़े हूँ स्कार्फ और प्लस दवाई छींचूँ तो फायदेमंद भी है, स्कार्फ जरूरी है धरना, पकड़ ली हूँ। ठीक है, फिर मिलथन खेते में आप मन से। कीड़ा मारे के कनकट्टा। हेलो टेलर बाबू, ये सही। लकड़ी पिहरी। तो संगवारी हो, ए हरे देसी जुगाड़। का होथे, मतलब, ओटबे ना तो हाथ में पड़थे, तो कटे उटे के डर रहिथे धान में, ए नाम से ये बांधे ल पड़िस हे। संगवारी हो, लगभग अभी, मतलब 2 एकड़ छिंचा गे, अउ 2 एकड़ ही छिंचना रहिसे, तो मतलब फाइनल हो गए समझ ले। तो ये हरे हैंडल वाली यार, दवाई मोरे कोती आगे गलती से। तो ये हरे हैंडल वाला, मतलब एमा हैंडल मारे पड़थे और जो बैटरी वाला रहिस, वो भाई रख लिस। तो मेहनत ओमा ज़्यादा लगिस, काबर रेंगे ल पड़िस हे, और एमा मेहनत ये लगिस हे कि एला ओटे ल पड़िस हे। ये भाई हवय सामने में, तो ये बैटरी वाला है और ये मंगनी के, मतलब दूसर के, और ये जो मैं रखे हूँ, ये हमारे घर के, और बहुत पुराना है। एमा एफर्ट बहुत ज़्यादा लगथे, थको देथे एकदम से। तो संगवारी हो, फूले हे कांसी, कांसी मन फूले लग गए हे और बहुत अच्छा लगत हे, गार्डन गार्डन टाइप के। तो संगवारी हो, अभी जो हमन दवाई छींचेन, वो अधिया म छींचे हन, अधिया वाले के मुट्ठी, और कुछ, मतलब कुछ कुछ बच गए दवाई, मोर स्प्रे में भी है, और प्लस घोरे हे तेन म बचे हे, ऐसे करके बोले थे पापा, तो घर के थोड़ा छींचबो। संगवारी हो, बैटरी वाला मिलिस तो थोड़ा जल्दी हो गई, थोड़ा आराम भी लगिस हे। तो संगवारी हो, आज के काम फाइनल हो गया, अब हमन चलथन घर। अरे वो भाई ला है गाड़ी, और गाड़ी में जात हन, रास्ता खराब है। ना, बादल बड़ा मस्त दिखत। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए घर और फ्रेश वगैरह हो लेथन। तो संगवारी हो, अभी लगभग बजत हे 3 और खेत से आए के बाद, फ्रेश होए के बाद सो गे रहे हूँ। थकान महसूस होत रहिस हे बहुत ज़्यादा। अउ फुग्गी अपन चलत हे एकर खिलौना। अउ ये हरे हमर घर के सांतरा, जो पेड़ हे ना वहाँ पास में, तो वही हरे। अब अच्छा बड़े जन हे, बड़े बड़े होथे, सांतरा हरे ह, है ना का? तो फुग्गी खाबे एला? खाबे? कैसे? खाबे? एला खाबे एला? कैसे कुछ नहीं बोलस यार? आज काजर लगा हे मोटो ह। दिखा, छिलबो बेटे, दिखा, दिखा। ठीक है संगवारी हो, छिल के देखथन एकर अंदर में कैसे मतलब हवय। फुग्गी, तोला नहीं देना है? तोला सर्दी धरे हे, हाँ? नहीं देना तोला? आज छींकत रहे ना? नहीं देना तोला? नहीं देना? सर्दी धरे हे। काबर देबो तोला? दे बेटा। दे न ओ मम्मी मोला। तोला बुखार आए कि दे। तोला बुखार आए कि दे। अउ तोला? तोर लिए नो हे कि दे, मोला सर्दी आहे कि दे। खाबे का? दे ना। बन मीठ हवय, खट्टा वट्टा नहीं है। भाई ये ना का फुग्गी? खाए का संतरा खाए ते लग गे, हाथ धोबे? अउ खाबे अउ? अउ देखा दे। तो संगवारी हो, अउ खाहूं कथे, एकर मन नहीं माढ़त हे। तो संतरा सिरा गे, ज्यादा नहीं फले गा, अउ पाकही तो बढ़िया से खाबो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग हमन यहीं तक के रखथन अउ मिलथन अपन नेक्स्ट ब्लॉग में। तो कैसे फुग्गी एकदम उदास हो गे हो? ए ले, ए ले, ए ले, ए ले। आँखी मत लेबे, चुनमुना जही। ठीक है संगवारी हो, फिर मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के मया दुलार बनाए रखू। ओ का किथे? ठीक है, बाकी सब समझदार हो।